श्रीकामाख्याय स्तोत्रम्। जय कामेशि चामुण्डे जय भूतापहारिणि जय सर्वगते देवी कामेश्वरी नमोऽस्तुते। विश्वमूर्ते शुभे शुद्धे विरूपाक्षि त्रिलोचने भीमरूपे शिवे विद्ये कामेश्वरी नमोऽस्तुते। माला जय जय जम्भे भूताक्षि शुभतेच्छये महामाये महेशानि कामेश्वरी नमोऽस्तुते। भीमाक्षी विष्णे देवी सर्वभूतक्षयङ्करी काली च विकराली च कामेश्वरी नमोऽस्तुते। काली कराल विक्रान्ते कामेश्वरी हरिप्रिये सर्वशास्त्रसारभूते कामेश्वरी नमोऽस्तुते। कामरूप प्रदीपे च नीलकूटनिवासिनी शुम्भशुम्भमथनी कामेश्वरी नमोऽस्तुते। कामाख्ये कामरूपस्थे कामेश्वरी हरिप्रिये कामनां देहि मे नित्यं कामेश्वरी नमोऽस्तुते। वपानाढ्य महावक्त्रे तथा त्रिभुवनेश्वरी महिषासुरवधे देवी कामेश्वरी नमोऽस्तुते। छागतुष्टे महाभीमे कामाख्ये सुरवन्दिते जय कामप्रदे तुष्टे कामेश्वरी नमोऽस्तुते। भ्रष्टराज्यो यदा राजा नवम्यां नियतः शुचिः अष्टम्यां च चतुर्दश्यामुपवासी नरोत्तमः संवत्सरेण लभते राज्यं निष्कण्टकं पुनः य इदं शृणुयाद्भक्त्या तव देवी समुद्भवं सर्वपापविनिर्मुक्ता परं निर्वाणमक्षति। श्रीकामरूपेश्वरि भास्करप्रभे प्रकाशिताम्भोजनिभायतानने सुरार्यक्षस्तुति पातनोत्सुके त्रयीमयि देवनुते नमामि। सितासितेन तपिसङ्गविग्रहे रूपाणि यस्या प्रतिभान्ति तानि विकाररूपा च विकल्पितानि शुभाशुभानामपि तां नमामि। कामरूपसमुद्भूते कामपीठावतंसके विश्वाधारे महामाये कामेश्वरी नमोऽस्तुते। अव्यक्तविग्रहे शान्ते सन्तते कामरूपिणी कालगम्ये परे शान्ते कामेश्वरी नमोऽस्तुते। या सुषुम्नान्तरालस्था चिन्तयित्ये ज्योतिरूपिणी प्रणतोऽस्मि परां वीरां कामेश्वरी नमोऽस्तुते। दष्टाकरालवदने मुण्डमालोकशोभिते सर्वथा सर्वगे देवी कामेश्वरी नमोऽस्तुते। चामुण्डे च महाकाली काली कपालहारिणि पाशहस्ते दण्डहस्ते कामेश्वरी नमोऽस्तुते। चामुण्डे कुलमालास्ये तीक्ष्णदष्ट्रे महाबले सवयानस्थिते देवी कामेश्वरी नमोऽस्तुते। इति श्रीकामाख्या स्तोत्रं सम्पूर्णम्।